हे कृतिक पप्पा एगो बात कही हा। बोलन की कहे छो गोसाइबो नहीं ना आज तोरा पे हम कथिल गोसाइबा ई पहना बोलो त कहे रियो तनीटा जीजाजी कन जेथिया घुमैला। हां जीजाजी तर जेबो घुरैला 2 दिन हुआ छे तो नहरा सैलो छो आज जेबो जीजाजी कन घुरैला दिमाग खराब हो गेलो छन तोरा की। हां हम जइबै त जइबै चार है कोरा में मृदंगे डांस करे लगबो तो जीजाजी तर जइबै। हे रे कोरिया सब का बीमारी छौरा कुमारम त जीजाजी के पास रह रिये कोरिया सब का बीमारी छे कोरिया को गे जवान लड़े हां शक्ति दे हम जादी ना त जीजाजी के चलते हमरा गाड़ी दे छ हरम जादी करे छी भैया फोन अभी तोरा कुत्तो सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो नहिरा ले भी नाम गे त खिची ले चाम गे भाग कोरिया अबरी मारी के होय त बॉडी हम बनೈ न छिए खाई के बादाम गे सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो नहिरा ले भी नाम गे त खिची ले चाम गे भाग कोरिया बॉडी हम बनै न छिए खाई के बादाम गे DRK रिकॉर्डिंग स्टूडियो मोहनपुर गे मौगी तो छुरन बाज लड़ाई छी हमरा से लागे न छो लाज गे मौगी तो छुरन बाज लड़ाई छी हमरा से लागे न छो लाज आय हम ई कोरा से तोरो खिची लेबो चिखा जेना रखबो मौगी तोरा हमरा भीरी रोगे नाय जेबो कमबैले निमक रोटी खोगे तोरा छोरी सुन रे दोगला हम चली जाइबो फिर तोरा दुआरी पे घूमी के न आइबो कर भी ऐसन काम गे त खिची लेबो चाम गे बॉडी हम बनै न छिए खाई के बादाम गे सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो नहिरा ले भी नाम गे त खिची लेबो चाम गे बॉडी हम बनै न छिए खाई के बादाम गे हंसी खुशी हम शादी रचलियो एको पैसा तिलक में ले लियो हंसी खुशी हम शादी रचलियो एको पैसा तिलक में ले लियो बाप तोरा रहो गरीब यही से कोनो डिमांड निकलियो हमारा से मुंह मौगी लगबै छ बेकार गे आई तो तोरो भाई ओकरो मारबो बड़ी मार गे हे रे राजू बंसिया ना बोले नहीं तू बोली ऐ तोरा ना रंध तोरा मारी दे दो गोली बोली अपन थाम नहीं त खिची लेबो चाम गे बॉडी हम बनै न छिए खाई के बादाम गे DRK रिकॉर्डिंग स्टूडियो मोहनपुर सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो सुन रे मारा दाबा तोरा मजा हम चिखैबो नहिरा से बोला के भाई से तोरा कुटबैबो नहिरा ले भी नाम गे त खिची लेबो चाम गे बॉडी हम बनै न छिए खाई के बादाम गे हे भाई लो भैया अब कुटतो तोरा सही है फोन करना रखिएगा तुरंत आप लोग गोली बंदूक लेके मारते हैं कि हमरा